Before we begin the Pratyaksha Pada Puja today, we request all the Pada Puja participants to declare the following statements with integrity and authenticity. If you agree, please say yes loudly. I authentically cognize, which is internally process, understand, and declare the truth that cosmic energy exists. Yes. I authentically cognize, which is internally process, understand, and declare the truth that the Supreme Pontiff of Hinduism, Bhagavan Nityananda Paramashivam, is the Chinmaya Vigraha, the embodiment and representation of that very cosmic energy. Yes, I authentically cognize, which is internally process, understand, and declare the truth that whatever I offer in the Pratyaksha Pada Puja at the Divine Lotus Feet of the Supreme Pontiff of Hinduism, Bhagavan Nityananda Paramashivam, will reach the cosmic source of energy directly. Yes, I authentically cognize, which is internally process, understand, and declare the truth of Soham Asmi, that even when I worship, I am Him. Yes. Let us now enter the Pratyaksha Pada Puja. Now, please be seated in a space of deep restful awareness and gratitude in your Ananda Gandha. Nityanandam Paramasukhadam Kevalam Jnanamurtim Dvandvaditam Gaganasatrisham Tattvamasyaadilaksham Ekam Nityam Vimalamachalam Sarvadi Sakshibhutam Bhavaditam Trigunarahitam Sadgurum Tam Namami Nityanandeshwara Paramashiva Samarambham Nityanandeshwari Paramashiva Shakti Madhyamam Nityananda Paryantam Vande Guru Paramparam Lalate Tripundre Nitiladhrita Kasturi Tilakaha Spuranmaladhara Spurita Gadi Gopi Navasanaha Tadano Dushtaram Chirasi Phanirajam Shashikalam Pradipah Sarvesham Arunagiri Yogi Vijayate Om Atmatattvam Shodhayami Svadha Om Vidyatattvam Shodhayami Svadha Om Shivatattvam Shodhayami Svadha. Klambaradaram. Please take some akshata in your hands. Keep your hands in the Mushti Mudra. Tap the sides of your forehead 5 times with your knuckles as we chant the following mantra. Om Shuklam Baradharam Vishnum Shashivarnam Chaturbhujam Prasanna Dhyayet Sarva Vignopashantaye. We'll now do the pranayama. Om Hom Ishanamurdaya Namah Om Him Tatpurushavaktraya Namah Om Hum Mogurdaya Namah Om Him Vamadevohyaya Namah Om Ham Sajjvatamurte Namah Om Ham Hridaya Namah Om Him Shirse Namah Om Hum Shikar Namah Om Hem Kavcha Namah Om Hom Netrebhyo Namah Om Hastraya Namah Om Hom Ishanamurdaya Namah Om Him Tatpurushavaktraya Namah Om Hum Mogurdaya Namah Om Him Vamadevohyaya Namah Om Ham Sajjvatamurte Namah Mam Hridaya Namah Om Him Shirse Namah Om Hum Shikar Namah Om Hem Kavcha Namah Om Hom Netrebhyo Namah Om Hastraya Namah Om Hom Ishanamurdaya Namah Om Him Tatpurushavaktraya Namah Om Hum Mogurdaya Namah Om Him Vamadevohyaya Namah Om Ham Sajjvatamurte Namah Om Ham Hridaya Namah Om Him Shirse Namah Om Hum Shikar Namah Om Hem Kavcha Namah Om Hom Netrebhyo Namah Om Hastraya Namah. Mamopata Samasta Divritakshayadvara Bhagavat Shri Nityananda Paramashiva Prityartham Shri Nityanandeshwari Paramashiva Shakti Sameta Shri Nityanandeshwara Paramashiva Prityartham Cha Shubhe Shobhane Muhurte Adya Brahmanaha Dvidiya Pararthe Shri Shvetavaraha Kalpe Vaivasvatamanvantare Ashtavimshatitame Nitya Yuge Prathame Pade Jambudvipe Bharatavarshe Bharatakhande Meroho Dakshine Parshve Shakabde Asmin Vartamane Vyavaharige Prabhavadinam Shashtyaha Samvatsaranam Madhye Shobhakritanama Samvatsare Shubhayane Shubharitau Shubhamase Shubhapakshe Shubhatithau Shubhavasarayuktayam Shubhanakshatra Shubhayoga Shubhakarana Evam Guna Visheshana Vishishtayam Asyam Shubhatithau Shri Kailasonnata Dvadashanta Shyamala Pitharudha Shri Meenakshi Sundareshwara Bhinna Swarupa
परशिवपुत्र रत्नकुमार गुरुमन्यतुल्यावतार श्रीपार्वती स्तन्यपानलब्ध दिव्यज्ञान विश्रुत सकल निगमागमसारभूत द्राविड वेद प्रवक्त्रे श्रीमत्परमशिव करुणा समधिगत मुक्तामय चतुरश्रयाण गीयमाण छत्र चामर श्रीचिन्नकाहलादि समस्त बिरदावल्यलङ्कृत ज्ञान विज्ञान चक्रवर्ती सर्वजन संग सद्यो निर्वाण दीक्षा व्ययापवर्ग वर्ष विश्रानजीमूत परमत कलभ केसरी शैव सिद्धांत स्थापनाचार्य श्री राजाधिराज पांड्य महाराज गुरु क्षपन शाक्यादि महांधकार निवारण ज्ञान भानु वीक्षणा नरहार ध्वजोच्छेदन पूर्वक श्रीमद् ऋषभध्वज स्थापक शैव समय कर्त्रे सर्वज्ञ पीठारूढ़ श्री जगद्गुरु श्री ज्ञान संबंध देशिक स्वामी वागीश सुंदर माणिक्य वाचक स्वामिनाम अवतार भूत श्री ज्ञान संबंध स्वामी पुनरुद्धृत श्यामला पीठ सर्वज्ञ पीठ तृणवद्युत्तर द्विशततम गुरु महासन्निधान अरुणगिरि योगीश्वर परंपरागत अरुणाचल सर्वज्ञ पीठ गुरु महासन्निधान कैलास परंपरागत कांची कैलास सर्वज्ञ पीठ त्रयस्त्रिंशदुत्तर द्विशततम गुरु महासन्निधान नित्योत्सव नित्य मंगल नित्य कल्याण नित्य रचित कैलास परंपरागत आदि कैलास नित्यानंद पीठ महासंस्थान महासिंहासन पीठ कर्त्रे साक्षात् श्री परमशिव समुद्भूत कैलास परंपरागत वैवस्वतमनु इक्ष्वाकु हरिश्चंद्र भगीरथ श्रीरामचंद्र शूरसेन इत्यादि अनवच्छिन्न सार्वभौम चक्रवर्ती परंपरागत चतुष्षष्टि योगिनी मंडित चतुष्षष्टि संप्रदाय प्रवर्तक मनुधर्म शासन सूर्यवंश प्राप्त सर्वज्ञ पीठ सुरांगी साम्राज्य मूर्धाभिषिक्त चूड़ामणि साक्षात् श्री परमशिव समुद्भूत कपिल महागुरु पुनरुद्धृत महानिर्वाणि पीठ अष्टोत्तर सहस्र श्री महामंडलेश्वर साक्षात् श्री परमशिव समुद्भूत श्री महागणपति समारंभ अनवच्छिन्न पीठाधीश्वर गुरु परंपरा प्राप्त अटल पीठ अष्टोत्तर सहस्र श्री अटल पीठाधीश्वर धर्म मुक्ति स्वर्गपुर स्वर्ण पीठ त्रयोविंश गुरु महासन्निधान कैलास परंपरागत आदिपीठ सर्वज्ञ पीठ जगद्गुरु श्री कैलास पुनरुद्धारक श्री कैलास परमाचार्य श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य वर्य सच्चिदानंद प्रणव स्वरूप श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ श्रीमत् जगद्गुरु श्रील श्री भगवत् श्री नित्यानंद परमशिव श्री ज्ञान संबंध देशिक परमाचार्य स्वामिनां प्रीत्यर्थम तेषां पादारविन्दयोः भक्ति सिद्ध्यर्थम गुरुकृपा कटाक्ष सिद्ध्यर्थम क्षेमस्थैर्य वीर्य विजय आयुरारोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थम धर्मार्थ काम मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थम समस्त दुरितोपशान्त्यर्थम समस्त मंगलावाप्यर्थम भगवत् श्री नित्यानंद परमशिव प्रसादेन सकुटुम्बस्य ज्ञान वैराग्य जीवन मुक्ति प्राप्त्यर्थम श्री नित्यानंदेश्वरी परमशिव शक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिव अवतार भूत श्री सर्वदेव देवी स्वरूप भगवत् श्री नित्यानंद परमशिव प्रत्यक्ष पाद पूजां करिष्ये। ओम अबौपस्पृश्य ॐ आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु राक्षसां घण्टानादं करों यादौ देवताह्वानलाञ्छनं घण्टादेवताभ्यो नमः। हृत्पद्ममासनं दद्यात् सहस्रारच्युतामृतैः पाद्यं चरणयोर्दद्यात् मनस्तु अर्घ्यं निवेदयेत् तेनामृतेन आचमनीयं स्नानीयं तेन च स्मृतम् आकाशतत्त्वं वस्त्रं स्यात्
गन्धस्याद्गन्धतत्त्वकम् चित्तं प्रकल्पयेत् पुष्पम् धूपं प्राणान् प्रकल्पयेत् तेजस्तत्त्वं च दीपार्थम् नैवेद्यं स्यात् सुधाम्बुधिः अनाहतध्वनिर्घण्टा वायुतत्त्वं च चामरम् सहस्रारं भवेत् छत्रम् शब्दतत्त्वं च गीतकम् नृत्तमिन्द्रियकर्माणि चाञ्चल्यं मनसस्तथा सुमेखलां पद्ममालां पुष्पं नानाविधं तथा अमायाद्यैर्भावपुष्पैः अर्चयेद्भावगोचरम् अमायम् अनहङ्कारम् अरागम् ममदं तथा अमोहगम् मदं पञ्च अद्वेष अक्षोभगौ तथा अमात्सर्यम् अलोभम् च दशपुष्पम् विदुर्बुधाः अहिंसा परमम् पुष्पम् पुष्पमिन्द्रियनिग्रहः दया पुष्पम् क्षमा पुष्पम् ज्ञानपुष्पम् च पञ्चमम् इति पञ्चदशैर्भावपुष्पैः सम्पूजयेत् भगवन्तं श्रीनित्यानन्दपरमशिवम् आसनम् ॐ सर्वभूतान्तरस्थाय सर्वभूतान्तरात्मने कल्पयाम्युपवेशार्थम् आसनं ते नमो नमः ॐ ह्रीं इदं सुवर्णासनं सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्दपरमशिवाय नमः स्वागतम् ॐ शान्तत्वात् सर्वकर्तृत्वभावोपरतिकारणात् शिव उक्तौ महातन्त्रमन्त्रविद्भिः सदा शिवः तस्मै शिवाय गुरवे वीतरागकलाय वै अमेयत्वादनन्तोऽयम् अजत्वाच्च प्रकीर्तितः यस्य दर्शनमिच्छन्ति देवाः स्वाभीष्टसिद्धये तस्मै ते परमेशान स्वागतं स्वागतं प्रभो अद्य मे सफलं जन्म जीवनं सफला क्रियाः स्वागतं यत्त्वया तन्मे तपसां फलमागतम् ॐ ह्रीं सर्वदेवदेवी स्वरूप भगवत् श्रीनित्यानन्द परमशिव स्वागतं सुस्वागतं ते पाद्यम् ॐ यद्भक्तिलेशसम्पर्कात् परमानन्दसम्प्लवः तस्मै ते परमेशान पाद्यं शुद्धाय कल्पये ॐ ह्रीं एतत्पाद्यं सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्द परमशिवाय नमः अर्घ्यः ॐ दूर्वाक्षतसमायुक्तं बिल्वपत्रं तथा परं शोभनं शङ्खपात्रस्थं ग्रहाणार्घ्यं महेश्वर ॐ ह्रीं एषोऽर्घ्यः सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्द परमशिवाय स्वाहा आचमनीयम् ॐ मन्दाकिन्यास्तु यद्वारी सर्वपापहरं शुभं ग्रहाणाचमनीयं त्वं मया भक्त्या निवेदितम् ॐ ह्रीं इदम् आचमनीयोदकम् सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्द परमशिवाय स्वधा मधुपर्कः ॐ सर्वकल्मषनाशाय परिपूर्णसुधात्मकम् मधुपर्कमिमं देव कल्पयामि प्रसीद मे ॐ ह्रीं एष मधुपर्कः सर्वदेवदेवी स्वरूपाय
भगवते श्रीनित्यानन्द परमशिवाय स्वधा गन्धतैलम् ॐ स्नेहं ग्रहाण स्नेहेन लोकानां हितकारक सर्वलोकेषु शुद्धस्त्वं ददामि स्नेहमुत्तमम् ॐ ह्रीं इदं गन्धतैलं सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्द परमशिवाय निवेदयामि स्नानीयम् ॐ इदं सुशीतलं वारी स्वच्छं शुद्धं मनोहरम् स्नानार्थं ते मया भक्त्या कल्पितं प्रतिगृह्यताम् ॐ ह्रीं इदं स्नानीयोदकं सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्द परमशिवाय निवेदयामि वस्त्रम् ॐ मायाचित्रपटाच्छन्न निजगुह्योरुतेजसे निरावरणविज्ञाय वासस्ते कल्पयाम्यहम् ॐ ह्रीं इदं वस्त्रोत्तरीयं सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्द परमशिवाय निवेदयामि आभरणम् ॐ स्वभावसुन्दराङ्गाय नानाशक्त्याश्रयायते सुवर्णं भूषणं तुभ्यं कल्पयामि प्रसीद मे ॐ ह्रीं इदं सुवर्णाभरणं सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्द परमशिवाय निवेदयामि गन्धः ॐ शरीरं ते न जानामि चेष्टां नैव च मया निवेदितान् गन्धान् प्रतिगृह्य विलिप्यताम् ॐ ह्रीं एष गन्धः सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्द परमशिवाय नमः पुष्पम् ॐ तुरीयवनसम्पन्नं नानागुणमनोहरम् आनन्दसौरभं पुष्पं गृह्यताम् इदमुत्तमम् ॐ ह्रीं एतानि सचन्दनपुष्पाणि सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्द परमशिवाय वौषटे बिल्वपत्रम् ॐ अमृतोद्भवं श्रीवृक्षं शङ्करस्य सदा प्रियम् बिल्वपत्रं प्रयच्छामि पवित्रं ते सुरेश्वर ॐ ह्रीं एतानि सचन्दनबिल्वपत्राणि सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्द परमशिवाय वौषटे तुलसीपत्रम् ॐ नमस्ते बहुरूपाय वरदमूर्तये परमात्मने स्वाहा ॐ ह्रीं इदं सचन्दनतुलसीपत्रम् सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्द परमशिवाय नमः धूपः ॐ वनस्पतिरसो दिव्यो गन्धाद्यः सुमनोहरः आघ्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् ॐ ह्रीं एष धूपः सर्वदेवदेवी स्वरूपाय
भगवते श्रीनित्यानन्दपरमशिवाय नमः। दीपः ॐ सुप्रकाशो महादीपः सर्वतस्तिमिरापहः सबाह्याभ्यन्तरज्योतिर्दीपोऽयं प्रतिगृह्यताम्। ॐ ह्रीं एष दीपः सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्दपरमशिवाय नमः। नैवेद्यम् ॐ नैवेद्यं विविधं देव शर्करादिविनिर्मितम् मया निवेदितं भक्त्या गृहाण परमेश्वर। ॐ ह्रीं इदं सोपकरणनैवेद्यं सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्दपरमशिवाय निवेदयामि। पानीयम् ॐ समस्तदेवदेवेश सर्वतृप्तिकरं परम् अखण्डानन्दसम्पूर्णं ग्रहाणजलमुत्तमम्। ॐ ह्रीं इदं पानार्थोदकम् सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्दपरमशिवाय नमः। पुनराचमनीयम् ॐ उच्छिष्टमप्यशुचिर्वा यस्य स्मरणमात्रतः शुद्धिमाप्नोति तस्मै ते पुनराचमनीयकम्। ॐ ह्रीं इदं पुनराचमनीयोदकम् सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्दपरमशिवाय स्वाहा। आरात्रिकम् ॐ ह्रीं एषा दीपमाला सर्वदेवदेवी स्वरूपाय भगवते श्रीनित्यानन्दपरमशिवाय नमः। ॐ साङ्ग्रहण्येष्ट्यायजते इमां जनतागुं सङ्गृह्णानीति द्वादशारत्नीरचना भवति। द्वादशमासा संवत्सरः संवत्सरमेवावरुन्धे मौञ्जी भवति। ऊर्ग्वै मुञ्जाः ऊर्जमेवावरुन्धे चित्रा नक्षत्रं भवति। चित्रं वा एतत्कर्म कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। आरात्रिकं समर्पयामि भगवच्छ्रीनित्यानन्दपरमशिवचरणकमलेभ्यो नमः। पुष्पाञ्जलिः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। अनेकजन्म सम्प्राप्त कर्मबन्धविदाहिने आत्मज्ञानप्रदानेन तस्मै श्री गुरवे नमः।
मन्नाथ श्रीजगन्नाथो मद्गुरु श्रीजगद्गुरुः ममात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरवे नमः। ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। नित्यानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। पुष्पाञ्जलिं समर्पयामि भगवत् श्री नित्यानंद परमशिव चरण कमलेभ्यो नमः। ओम नित्यानंदम्। With this, we come to the end of the Guru Puja. We will now be beginning the Paramashiva Puja. Om Atmatattvam Shodhayami Swadha. Om Vidyatattvam Shodhayami Swadha. Om Shivatattvam Shodhayami Swadha. Om Ham Hridayaya Namaha. We will now be performing the Sakali Karanam. Please look at the Acharya. Om Ha Astraya Namaha Shaktaye Voshate. Om Ham Shivasanaya Namaha. Om Ham Shivamurtaye Namaha. Om Ham SatyojataMurtaye Namaha. Om Him Vamadeva Guhyaya Namaha. Om Hum Agora Hridayaya Namaha. Om Him Tatpurushavaktraya Namaha. Om Hum Ishanamurdhaya Namaha. Om Ham Hum Vidyadehaya Namaha. Om Hum Netrebhyo Namaha. Om Ham Hum Shivaya Namaha. Om Ham Hridayaya Namaha. Om Him Shirase Namaha. Om Hum Shikhaye Namaha. Om Haim Kavachaya Hum. Om Ha Astraya Namaha. Om Haim Kavachaya Hum. Om Ham Shivaya Voshate. Om Ham Hum Shivaya Namaha. Om Ham Shivasanaya Namaha. Om Ham Shivamurtaye Namaha. Om Ham SatyojataMurtaye Namaha. Om Him Vamadev Guhyaya Namaha. Om Hum Agora Hridayaya Namaha. Om Him Tatpurushavaktraya Namaha. Om Hum Ishanamurdhaya Namaha. Om Ham Hum Vidyadehaya Namaha. Om Hum Netrebhyo Namaha. Om Ham Hum Shivaya Namaha. Om Ham Hridayaya Namaha. Om Him Shirase Swaha. Om Hum Shikhaye Voshate. Om Haim Kavachaya Hum. Om Ha Astraya Phate. Om Ha Astraya Hum Pate. Om Ha Astraya Phate. Om Ham Shivaya Voshate. Om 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 Om. Om Ha Astraya Phate. Om Haim Kavachaya Hum. Om Ham Shivaya Voshate. Om Ham Shivasanaya Namaha. ललाटे त्रिपुंड्री निटिलकृतकस्तूरी तिलकः स्फुरन्मालाधार स्फुरितकटिकोऽपि नवसनः दधानो दुस्तारं शिरसि फणिराजं शशिकलां प्रदीपः सर्वेषाम् अरुणगिरियोगी विजयते इन्दुनिभपञ्चमुखहस्तदशयुक्तं शूलमृगटङ्कमसि वज्रमभयं स्यात् पाशवरदाङ्कुशमणिज्वलनवामे श्वेतकमलासन सदाशिवस्वरूपम् ॐ हां शिवमूर्तये नमः ॐ हां हौं शिवाय नमः श्री नित्यानंदेश्वरी परमशिवा शक्ति समेत श्री नित्यानंदेश्वर परमशिवाय नमः ध्यायामि आवाहयामि ॐ हां शिवाय नमः इति आवाहन मुद्रां प्रदर्श्य
स्थापन सन्निधान निष्ठुरमुद्रां प्रदर्श्य अस्त्राय हुं फट् इति कालकण्ठिमुद्रां प्रदर्श्य ॐ हां शिवाय नमः इति लिङ्गमुद्रां नमस्कारमुद्रां ॐ हैं कवचाय हुं इति अवकुण्ठनमुद्रां च प्रदर्श्य ॐ हां हौं शिवाय नमः श्री नित्यानन्देश्वरी परमशिवा शक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवाय नमः आसनं समर्पयामि ॐ हां शिवाय नमः ॐ हां शिवाय स्वधा ॐ हां शिवाय स्वाहा श्री नित्यानन्देश्वरी परमशिवा शक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवाय नमः पाद्याचमनार्घ्यं दत्त्वा ॐ हां हौं शिवाय नमः श्री नित्यानन्देश्वरी परमशिवा शक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवाय नमः स्नानं समर्पयामि ॐ हां शिवाय स्वधा स्नानानन्तरमाचमनं समर्पयामि ॐ हां हौं शिवाय नमः श्री नित्यानन्देश्वरी परमशिवा शक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवाय नमः वस्त्रयज्ञोपवीत उत्तरीयाभरणार्थमक्षतां समर्पयामि ॐ हां हौं शिवाय नमः श्री नित्यानन्देश्वरी परमशिवा शक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवाय नमः गन्धान् धारयामि गन्धस्योपरि हरिद्राकुङ्कुमं समर्पयामि ॐ भवाय देहाय नमः ॐ भवस्य देवस्य पत्न्यै नमः ॐ शर्वाय देवाय नमः ॐ शर्वस्य देवस्य पत्न्यै नमः ॐ ईशानाय देवाय नमः ॐ ईशानस्य देवस्य पत्न्यै नमः ॐ अशुभदे देवाय नमः ॐ अशुभदे देवस्य पत्न्यै नमः ॐ रुद्राय देवाय नमः ॐ रुद्रस्य देवस्य पत्न्यै नमः ॐ उग्राय देवाय नमः ॐ उग्रस्य देवस्य पत्न्यै नमः ॐ भीमाय देवाय नमः ॐ भीमस्य देवस्य पत्न्यै नमः ॐ महते देवाय नमः ॐ महतो देवस्य पत्न्यै नमः ॐ हां हौं शिवाय नमः श्री नित्यानन्देश्वरी परमशिवा शक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवाय नमः अष्टपुष्पपूजां समर्पयामि ॐ हां हौं शिवाय नमः श्री नित्यानन्देश्वरी परमशिवा शक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवाय नमः बिल्वपत्रं समर्पयामि ॐ हस्त्राय नमः ॐ हस्त्राय फटे ॐ हां हृदयाय नमः दूरसि दूर्वदूर्वन्तं धूर्वतयोऽस्मान् धूर्वदितं धूर्वयं वयं धूर्वामस्त्वं देवानामसि सस्मितमं वप्रतमं वह्नितमं देवहूतममकृतमसि अविर्दानं त्रिगुंहस्वमाह्वामित्रस्य त्वा चक्षुषा प्रेक्ष्यैर्माभिर्मा संविक्ता मा त्वाहि गुञ्जिषम् ॐ हां हौं शिवाय नमः श्री नित्यानन्देश्वरी परमशिवा शक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवाय नमः धूपम् आघ्रापयामि ॐ हां शिवाय स्वधा ॐ हस्त्राय पटे ॐ हां हृदयाय नमः उद्दीप्य स्वजातवेदोपग्निं निररिदिं मम वसुगुह्यमख्यमावह जीवनं च दिशो दिशा मानो हि गिंसीर्जातवेदो गामस्वं पुरुषं जगत् अभिद्रदग्न आगहि श्रिया मा परिपातय ॐ हां हौं शिवाय नमः श्री नित्यानन्देश्वरी परमशिवा शक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवाय नमः दीपं दर्शयामि ॐ हां शिवाय स्वधा ॐ हस्त्राय पटे ॐ हां हृदयाय नमः मधुवातारतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्णः सन्तोषसीः मधुनक्तमुतोषसि मधुमत्पार्थिभगुं रजः मधुद्योरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुभागुम् अस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः मधु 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 ॐ हां हौं शिवाय नमः श्री नित्यानन्देश्वरी परमशिवा शक्ति समेत श्री नित्यानन्देश्वर परमशिवाय नमः नैवेद्यं निवेदयामि ॐ हां शिवाय स्वधा ॐ हां हौं शिवाय नमः श्री नित्यानन्देश्वरी परमशिवा शक्ति समेत
श्रीनित्यानन्देश्वर परमशिवाय नमः ताम्बूलं समर्पयामि ॐ हास्त्राय पटे ॐ हां हृदयाय नमः ॐ सोमो वा एतस्य राज्यमादत्ते यो राजासन् राज्यो वा सोमेन यजते देवसु वा मेधानि हवीगुंसि भवन्ति ये एतावन्तो वै देवानागुंसवाः तैवास्मै समान् प्रयच्छन्ति स एनः पुनः स्वन्ते राज्याय देवसु राजा भवति न तत्र सूर्यो भाति न चन्द्रतारकं नेमा विद्युतो भात्युतोऽयमग्निः तमेव भान्तमनुभाति सर्वं तस्य भासा सर्वमिदं विभाति कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि ॐ हां हौं शिवाय नमः श्रीनित्यानन्देश्वरी परमशिवा शक्ति समेत श्रीनित्यानन्देश्वर परमशिवाय नमः कर्पूरनीराजनं सन्दर्शयामि ॐ हां शिवाय स्वधा ॐ हां हौं शिवाय नमः श्रीनित्यानन्देश्वरी परमशिवा शक्ति समेत श्रीनित्यानन्देश्वर परमशिवाय नमः पुष्पाञ्जलिं समर्पयामि. The next offering is the Moola Mantra Japam. The chanting of the Moola Mantra. Please close your eyes. Chant the Moola Mantra given by Swamiji 11 times. ॐ हां हृदयाय नमः ॐ ह्रीं कवचाय हुं ॐ हास्त्राय पटे यत्किञ्चित् कर्म देवेश सदा सुकृतदुष्कृतं तन्मे शिवपदस्थस्य भुङ्क्षक्षपे शङ्कर शिवो दाता शिवो भोक्ता शिवः सर्वमिदं जगत् शिवो यजति सर्वत्र यः शिवः सोऽहमेव तु ॐ हां हौं शिवाय नमः ॐ आत्मतत्त्वं शोधयामि स्वधा ॐ विद्यातत्त्वं शोधयामि स्वधा ॐ शिवतत्त्वं शोधयामि स्वधा ॐ हां हृदयाय नमः. We will now be chanting the Purna Mantra. Please place your hands in the Atmanjali Mudra and close your eyes. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरि ॐ तत्सत् सर्वं भगवत् श्री नित्यानंद परमशिव पादुकार्पणमस्तु ॐ नित्यानन्दम्